अज्ज में तुं'दे तक एह् संदेश आनियै उत्साहित आं। एह् मेरे मनै च 6 म्हीने तो हा। में चांह्दी आं कि तुस इसी बड़े ध्यानै नै सुनो, कि'यां कि अज्ज में उसदी गल्ल करै करदी आं जिसलै तुं'दे गी चमत्कार चाहिदा ऐ। ते दरअसल अज्ज दा शीर्षक ऐ, जिसलै तुं'दे गी चमत्कार चाहिदा ऐ। हैलो, ते अस सब मिली के इसदा अभ्यास करने आह्ले आं। जिसलै हिलना चलने जेहा नेईं ऐ, हिलना नट्ठने जेहा नेईं ऐ, हिलना हिलना ऐ, ते बस अभ्यास करदे आं। चलो बी, इस दोए पासै दिखदे आं। हुन, जे तुं'दे गी चमत्कार चाहिदा ऐ, तां हिलो। हुन अस इस लेटे होए दयनीय आदमी आह्ले पासै बधगे। में गलांगी, "स्टीव, में सोचेआ हा, उन्ना तो तुं'दी हालत ज्यादा खराब ऐ।" धन्यवाद। तूं दयनीय लग्गने दा अभ्यास कीता ऐ, है ना? हां। उस आदमी दा प्रचार वक्त मिलदियां ही करदी आं। यूहन्ना 5, उत्थै आदमी पेआ हा 35 साल्लां तो चमत्कार दी उम्मीद च। मेरे लेई एह् पवित्र कताब दी हैरान करने आह्लियां क्हानियां चों इक ऐ। इक ही जगह उप्पर 35 साल्लां तो बी लंबे वक्त तक में रौह्ना कि किजना करना। पर अस पैह्ले शुरू करगे सभोपदेशक 12:13 तो। ओह् मेरी जरूरत उप्पर असांगी उत्थै ही लेटे दा हा। पिता, अज्ज इस वचन दा अभिषेक करो। प्रार्थना करदी आं कि लोकी इसी समझगे, एह् किज लोकां दी जिंदगी गी बदली देंगा। क्या कोई आमीन गलांगा हुन? सभोपदेशक गी सुलेमान ने लिखेआ हा, जेह्ड़ा कि सब तो ज्यादा बुद्धिमान हा, पर कुसै होर मोड़ उप्पर होजरा कि मूर्खता भरी हरकतां करी बैठा। उसने दूएं दी तरह अपने गी खुश करने दे लेई सारा किश कीता। उसदियां ढेर सारियां औरतां हन। में निं चांह्दी कि कोई आदमी सोचगा, ढेर सारियां औरतां खुशियां देङन, जद कि इक ही तुं'दे गी अच्छी खासी मुसीबत देई सकदी ऐ। पर उसदे कोल कोई होर औरतां हन। उ'न्नै घर बनाए। ओह् भूमि दा मालिक हा। ओह्दे कोल चांदी ही, सोना हा, ओह्दे कोल दास हे, जो चाही सकदा हा, ओह् सारियां चीजां ओह्दे कोल हन। पर फिर उ'न्नै गलाया, "सब फालतू ही ऐ, सब खोखला ऐ, एह् सब हवा दा पिच्छा करने जेहा ऐ।" फिरी सभोपदेशक दे आखिर च 12 आयत 13 उप्पर दित्तेआ ऐ, आखिर वचन तो पैह्लां उ'न्नै गलाया, सब किश सुनेआ गेआ। आखिर दी गल्ल एह् ऐ कि ईश्वर दा भय मान ते ओह्दी आज्ञा दा पालन करो, ओह्दी प्रार्थना करो, कि'यां कि मनुक्ख दा संपूर्ण फर्ज है ही एह्, ओह्दी रचना दा मूल ते पूर्ण मकसद ही ऐ, परमात्मा दे विधान दा लक्ष्य ऐ। हर खासियत दी जड़, हर खुशी दी नींव ते धरती उप्पर सारे विसंगत हालातां दे वातावरण च संतुलन ही मनुक्ख दा पूरा फर्ज ऐ। में गलांगी कि होर सारे संस्करण च वचन लंबा ऐ, जिसी में घड़ी-घड़ी दोहराने च अपना वक्त बिताना निं चांह्गी। पर में चांह्गी आं कि इसी पवित्र पुस्तक दे होर संस्करण दिखदे र'वो। में चांह्दी आं कि तुस इसी समझो कि ईश्वर कवा दे हन कि भले ही कोई होर परेशानी होए, उसी ठीक करने आस्तै मेरे रस्ते पर चलो। भले ही कोई परेशानी होए, उसी ठीक करना सौखा ऐ। एकदम सौखा, छेती ते सौखा, जेह्ड़ा ईश्वर गलान, ओही करो। ते काश, तुस हुन ओह् तो ज्यादा उत्साहित हुंदे ओ। में फिरी तो गलांगी, अपनी जिंदगी दी परेशानी गी ठीक करने आस्तै, हर असंतुलन गी ठीक करन दे लेई, हर खासियत दी जड़ दिक्खेआ, असां च ईश्वर चरित्र बनाओ, भले ही चोट लग्गे, अस ओही करदे आं जेह्ड़ा ठीक समझे, ते असेंगी मसूस नेईं हुंदा ऐ। भले ही असेंगी फौरन परिणाम नेईं लभदा ऐ, पर अस ओही करदे आं जेह्ड़ा स्हेई ऐ। अस दूएं दे भैड़े बर्ताव उप्पर बी उन्हां कन्नै चंगा बर्ताव करियै दैवी चरित्र गी बनांदे आं। असेंगी अपने जीवन च पवित्र आत्मा दे सैह्योग कन्नै दैवी चरित्र बनाना होग। Ouch, ouch, ouch. दैवीय चरित्र पाने कन्नै ते आवश्यक भला केह् होंग? इसदा मतलब ऐ कि तुस हमेशा स्हेई कर्मां दा चुनाव करो, भले किश बी मसूस होए। पुनर्निर्माण दा नंद लैने दे लेई, जिदे बारे च इस हफ्ते दे आखिर च चर्चा करा करदे आं, संपूर्णता, चंगाई ते नवजीवन। असां गी प्रार्थना करने कन्नै ते ईश्वर दे कुसै होर दे सब किश करन दा इंतजार करने कन्नै किश होर बी करना ऐ। असां गी जिम्मेदार होना सिक्खना पौंग, जां असां दे भित्तर दी ताकत गी प्रतिक्रिया देनी पौंग। ते मैं दसदी आं कि तुसां च केह्ड़ी ताकत ऐ। ईश्वर जो कैह्न, ओह् सब करने दी ताकत तुं'दे च ऐ। ईश्वर असां गी एह् जेहा किश बी नेईं गलांदे जेह्ड़ा अस करने दी ताकत नेईं रखदे हन, जां फिर उन्हां ने उसदी ताकत ना दित्ती होए। केह् तुस मिगी सुनेआ? ओह् औखा ऐ। गलाने दा केह् फायदा? कहने दा केह् फायदा? नेईं होंग। जे तुसां गी किश गलाना ही ऐ, तां सच्च कहो। इन्ना ही कि प्रभु, मैं नेईं करना चांह्दा, ते मैं बस प्हाड़ी दा दर्जन बारी चक्कर लांगी, कन्नै दिखगी कि तुं'दा इरादा बदलने दा इंतजार करी सकां, जेह्ड़ा कि नेईं होने आह्ला ऐ। असां गी ईश्वर दा पालन करना सिक्खना होंग। नीति वचन 6:5-9। ते अप्पू गी हिरनी दे आंगर शिकारी दे हत्थां तो, चिड़िया दे आंगर चिड़ी मार दे हत्थां तो छुड़ाई के चींटियां कोल जा। सुस्त कुसै पासे दे, आलसी बंदे, उन्हां दे कम्मां उप्पर ध्यान देओ ते बुद्धिमान बनो। उसदे ना ते इंसाफ करने आह्ला हुंदा ऐ, ना ही प्रभु, तद बी ओह् अपना भोजन कट्ठा करी लैंदियां हन, तां करनी दे बेल्ले अपना भोजन बटोरदियां रैंह्दियां हन। तू कदों तक सौंदा रहेगा? हे आलसी, तेरी निंदर कदों तक टुट्टने आह्ली ऐ? मिगी एह् वचन पसंद आने दी वजह ऐ, ओह् ऐ, मैं दसदी आं कि ओह् ऐ चींटी। ओह् छोटी जेही चींटी, काली जां लाल चींटी, जीवन भर मिट्टी च घुमदी रैंह्दी ऐ। ओह् निक्कियां निक्कियां कालियां जिसलै करनी होए तां ओह् करनी नेईं। नेईं होने दे बेल्ले जेह्ड़ा चाहिदा ऐ उसी किट्ठा करदियां न। खास तौर उप्पर ओह् एहो जेहा कुसै प्रधान दे बिना करदियां न। एह् हिस्सा मिगी बड़ा पसंद आया ऐ। ओह् जेह्ड़ा उन्हां गी करना चाहिदा ऐ, ओह् करदे हन ते कोई उन्हां कन्नै जबरदस्ती नेईं करदा। इक चींटी केई लोकां तो ज्यादा चलाक ऐ। इक खूबसूरत वचन ऐ। जिसलै अस स्हेई कम्म करदे आं, जिसलै असांगी एह् निं दिखदा ते अस ईश्वर दे कहने उप्पर स्हेई कम्म करदे आं, तां जीवन दे हर क्षेत्र च असां दी जित्त पक्की ऐ। तुसां मेरी गल्ल सुनी, जिसलै तुस घरै गी जाओ, तुं'दी इक मुहिम ऐ ते सब दिक्खने आह्ली नजर दे सामने अपना जीवन जीना। ईश्वर दे लेई होर सामने ही जीवन जीना। लोकां दी खुशी दे लेई मत जियो। पवित्र पुस्तक च पता लाई के अपना मन बनाओ, ओह् बी ईश्वर दी मदद दे कन्नै। इक बंदे दे रूप च ओहो जे तुं'दे मनै च बसाए ते वचन दा पालन आज्ञाकारिता कन्नै करना ऐ। जे तुस वैसा करदे ओ ते तुसां गी कुसै तो बी जलने दी लोड़ नेईं पौंगी। तुसां गी कदें बी दूएं दी जित्त नेईं चाहिदी होंगी, कि'यां के तुं'दे गी आपे ही लब्भी जांग। खैर जॉयस, मैं गिरजा जंदा आं। ईश्वर कन्नै गंभीर होने तो पैह्ला मैं केई साल तक गिरजा जंदी रेही। ईश्वर कन्नै प्रेम हा, पूरे मनै कन्नै नेईं, पर ईश्वर उप्पर विश्वास था। ईश्वर दी कृपा समझदी ही, उं'दे माफी दे दान ते उं'दी मेहरबानी गी बी समझदी ही। मेरे ईश्वर, मैं कलीसिया च बैठी, मेरे पति इक पुरानी या मैं बहुती दैहिक ही ते कामी, मैं पूरी आज्ञाकारिता गी कदें म्हत्तव निं दित्ता। मैं बी कीता, किज उत्थे कुछ चीजां हन जिन्हां गी मैं कीता जो स्हेई ही, पर मेरा जीवन नेईं सुधरे करदा हा। हल्ले बचपन दियां मुसीबतां दा नतीजा मैं भुगते करदी ही ते मैं इसी बंदे आंगर ही, बस कुदरे लेटी दी चमत्कार दी आशा च दयनीय लगदी होई अपने उप्पर तरस खावा दी ही। तुस कोई खास ओ, इस धोखे च ना र'वो, दूए जेहा नेईं। कि तुं'दे हत्थ बी तुं'दे पिछले हालातां जां वर्तमान कन्नै बन्ने दे होए होन। अस सारेआं गी किश परेशानियां हन। मनदे आं कि ज्यादा दुखद परेशानियां होनग, पर किश लोकां दियां जिंदगियां जेह्ड़ियां मुसीबत च हन, ओह् परेशानी दी जड़ तो कोल बी नेईं पुज्जे हन। जि'यां दूए पुज्जी गे ते उन्हां गी हैरानीजनक जित्त लब्भी ऐ। ते केह् होया करदा ऐ? एह् सब तो रवैया ही ऐ। उस च ज्यादा ते स्वार्थ ही ऐ, आत्म केंद्रता। उप्पर गल्ल उत्थै ही मुड़दी ऐ कि ईश्वर दा वचन उं'दे लेई ऐ जेह्ड़े कदें बी, जिं'दे कोल ईश्वर दी प्रतिज्ञा ऐ, ओह् नेईं। पर जेह्ड़ा बी ईश्वर दा केहा करगा, फिरी तो प्रतिज्ञा पूरी होनी ही ऐ। जे तुं'दे गी सच्चाई जाननी होए तां लगदा नेईं कि आज्ञाकारिता दे बारे च ज्यादा शिक्षा दित्ती गेई ऐ। में गलाया, लगदा नेईं कि आज्ञाकारिता दे बारे च सुनना। पवित्र पुस्तक दी प्रतिज्ञाएं इक खास दल दे बारे च हन। अस सारे उस दल च हां। कन्नै उस दल दा नांऽ ऐ जो कोई बी, ते अज्ज इस कमरे दा हर बंदा ऐ जेह्ड़ा कोई बी हैरान करने आह्ला वचन, जेह्ड़ा कोई बी उस च यकीन करे, बचाई लित्ता जांग। यशायाह 60:1 च। चलो अस हुन इस आज्ञा गी बी मिली के दिखदे आं। पवित्र पुस्तक ने गलाया ऐ, "उठ।" उस वचन दा अर्थ, "उठ जाओ ते चली पवो।" एही इसदा अर्थ ऐ। उठी जाओ कन्नै चली पवो। उठ, हालात ने तिक्की जिस उदासीनता कन्नै लटाई रखेआ ऐ, नोई जिंदगी आस्तै तू उठ, प्रकाशमान होवो, ईश्वर दी महिमा च चमको, कि'यां के तेरा प्रकाश आई गेआ ऐ। आया नेईं ऐ, आई गेआ ऐ। ते यहोवा दा तेज तेरे उप्पर उदय होया ऐ। लेकिन असां दी जिंदगी च ओह्दा अनुभव करन दे लेई सब तो पैह्ले असां गी उठना ही होंग। ते में तुं'दे गी किश दस्सना चांह्गी कि तुस अंदर तो नेईं उठदे तां तुस बाह्र तो कदें बी नेईं उठी पांगे। तुसें गी अपने बर्ताव गी उच्चा करना ऐ, जिस कन्नै तुं'दा शरीर तुं'दे कन्नै उच्चा होंग। में गलाया, तुं'दे गी अपना बर्ताव उच्चा करना ऐ, जिस कन्नै कि तुं'दा शरीर तुं'दे कन्नै उच्चा होंग। यूहन्ना 5:1-8, "ते में उसी पूरा नेईं पांगी, में शुरू करगी उसे बिच्चों बिच, पर में उस वचन गी तुं'दे कन्नै बंडगी।" बेतहसदा दे कुंड दे कोल इक आदमी सुत्ते दा हा। अपनी जिंदगी च इक चमत्कार दी उम्मीद च, कि'यां के हर साल च इक बारी सुर्गदूत आई गे, पानी गी हिलांदे हे, कन्नै खास करी के उस कुंड गी, ओह् इस तरह दा कुंड हा, अस मनगे जि'यां कि अस बेतहसदा च ऐ ते उस कुंड दे कोल उत्थे केई तरह दे लोकी बी होनगे। हर वेले उत्थे लेटे होए ते साल च इक बारी इक सुर्गदूत उत्थे आंदा ते में निं जानदी ही कि सुर्गदूत खाली उंगली रखदे ते उसी हलांदे जां केह्, पर इस कन्नै ओह् चमत्कारी पानी बनी जंदा हा ते जो बी पैह्लें उट्ठी के उस कुंड च गिरदा हा जां उस तक पुजदा हा, पानी दे हिलाए जाने तक ओह् चंगा होई जंदा हा ते फिरी शायद पानी शांत होई जंदा हा। बस, एह् सिर्फ साल च इक बारी, सिर्फ इक बारी इक आदमी चंगा होए करदा हा। हुन यीशु आए ते उत्थे तक मनुक्ख हा, वचन 5, जेह्ड़ा 38 सालां तो गंभीर बमारी कन्नै पेदा हा। कन्नै यीशु जानदे हे कि एह् केई सालां तो इत्थै इ'यां ही पेदा ऐ, कन्नै किसी गंभीर बमारी तो ग्रस्त ऐ। ते यीशु ने इक हैरानीजनक गल्ल उस मनुक्ख गी गलाई। जिसलै यीशु ने उसी उत्थे पेआ होया दिक्खेआ ते एह् जानी के कि ओह् वाकई बहुते दिनां तो इस दशा च पे होए दा ऐ, तां उन्नी उस तो पुच्छेआ कि केह् तूं चंगा होना चांह्दा ऐ, मनुक्ख? खैर, एह् किस तरह दा सवाल ऐ कि केह् तूं चंगा होना चांह्दा ऐ? जरूर। ते फिर यीशु गैह्रा सवाल करदे हन, उन्नै गलाया, "केह् तू पूरी निश्ठा कन्नै चंगा होना चांह्दा ऐ?" ते फिरी इक हैरानी आह्ली गल्ल होई। बीमार ने उसी जवाब दिंदे होए गलाया, "मिगी कुंड च उतरने वाले कोई निं ऐ।" कन्नै मेरे पुजदे-पुजदे दूसरा मुझे तो पैह्ले पुज जांदा ऐ। ओह् ते चंगा हो जांदा ऐ, में नेईं। तां यीशु ने उसी गलाया, "तू सच्ची-मुच्ची चंगा होना चांह्दा ऐ?" उन्नी गलाया, "मेरे कोल कोई नेईं ऐ जेह्ड़ा कुंड च उतारे मिगी।" उसदी बजाय ओह् दूजेआं तो करवाने दे इंतजार च हा। तुस गलांगे कि जॉयस, उसी छड़ी देओ, ते ओह् अपंग ऐ। खैर, में कुछ गलाना चांह्दी आं। 38 सालां च में केई बारी हिल्ली-डुल्ली सकदी ही। मतलब, 38 सालां च जे तुसां दा हर साल 1 इंच दा हिस्सा तो हिल्ली जंदा, मतलब, उसदे हिल्लने दे लेई 365 दिन हे, बस जरा जेहा, पर ओह् यीशु कन्नै इन्ना ही गलाई सकेआ कि मिगी कुंड तक ले जाने आह्ला कोई निं हा। ते जिसलै में पुज्जना चाहेआ, कोई ना कोई पैह्ले पुज्जी जंदा हा। पर यीशु ने गलाया, "ओ बेचारा मनुक्ख, यकीन निं होंदा कि 38 सालां तक तुस इत्थै पेदे ओ ते कुसै ने कुंड च निं पाया तुकी। एह् बड़ा भैड़ा होएआ, कुसै ने तुं'दी मदद निं कीती।" जानदा हा। बड़ा भैड़ा होएआ, है ना? आहो। बस बहुत भैड़ा। खुशी है कि मेरी परेशानी समझ रहे हैं। ओह् समझे करदा हा, उसदियां अक्खां च ते शायद पूरी तरह आंसू थे। हुन जानदे हन, हुन यीशु प्रेमी ते दयालु ऐ। मेरी राय च शायद ओह् एहो जेहा गलांदे, "एह् मेरी सुनी होई सब तो भैड़ी गल्ल ऐ। अज्ज में तुं'दी परेशानी दूर करी देंगा।" लेकिन इत्थै ही यीशु उस तो गलांदे हन, वचन 8, यीशु ने उसगी गलाया, "उठी जा, उठ जा, चल उठी जा, अपनी खाद उठाई के चल, कन्नै फिरी पिछले 38 सालां दी मुसीबत भी लेई के अपने घरे जा। इत्थे तो उठ ते अपनी जिंदगी गी जी। उठ जा, चल जा।" में तुं'दे गी गलांदी आं, में निं जानदी कि किन्नी दूर तो आए हे या इत्थे दे लेई किन्ना खर्च कीता ऐ, लेकिन ईश्वर दा वचन केई लोकां दे लेई ऐ। उठी जा। कुसै कोलों अपना कम्म करान दे लेई उसदे इंतजार करदे होए कुदरे लेटे दे मत रवो। अपने उप्पर तरस खांदे ओ, कि'यां कि बाकी सारे तुसां तो पैह्ले पुजदे हन, कोई मदद निं करगा। तुं'दे गी अंदर तो उठना पौंग। ते अंदर तो उठने दा तरीका ऐ कि तुस एह् गलाओ, "पैह्ले किज बी होया होए, मिगी निं परवाह, शायद मेरी शुरुआत ठीक निं ही, पर मेरा आखर चंगा होंग। में दुखी ते गरीबी कन्नै भरे दा जीवन नेईं जींगा। मेरे लेई बनेआ हथ्यार कारगर निं होंग। मेरे विरोध च इंसाफ दे लेई उठी हर जबान गी में गलत साबित करी के रैंह्ग। में थल्ले नेईं, उप्पर पासै जावे करदी आं।" तुं'दे दिलै च, अपने दिलै च गलाओ, अग्ग गी जलाओ ते गलाओ, "में जड़ा बी कोई हां, ते जे कोई बी कर्ज तो निकलेआ ऐ, तां ओह् में निकलगा। जे कोई बी कार चलाई सकदा ऐ, तां में नमीं कार चलांगा। जे कोई चंगे घरें च रेही सकदा ऐ, तां में रेही सकदा हां। जे कोई ईश्वर गी मनगा, तां में बी जरूर मनगा।" असेंगी बस ईश्वर दे कन्नै बेही के सवेरे कताबां पढ़न च नेईं बितानियां न। उन्हां हैरानी आह्ले कम्मां दे बारे च जिन्हां ने सारा किश देई के ईश्वर दी सेवा कीती ऐ, अस दिलै कन्नै उन्हां दी सेवा करी सकदे हां, उसी खोजी सकदे हां, उसदी मौजूदगी च चलगे, उसदी पुनरुत्थान दी शक्ति गी जानदे हां। अस दुनिया बदलने आह्ला बनी सकदे हां। अस दुनिया दे लोकां दी मदद करने आह्ली बनी सकदे हां। असां चों हर इक अस अपना इरादा पक्का करियै जीने लाई जिंदगी जी सकदे आं। ओह् चली निं सकदा, पर हिली ते सकदा हा ना। परवाह नेईं कि तुं'दे कन्नै केह् गड़बड़ी होई ही, तुस हिली सकदे ओ। मतलब, में इस पर 38 साल तक सोचेआ। में कुंड दे कनारे तक पुज्जी सकदा हां ते में पानी दे किन्ना कोल होई सकदा हां कि जि'यां ही स्वर्गदूत उस च अपनी उंगली पांदा, में उस च गिरी के गलांदा ते डुबगा या चंगा होई जांग। पर इस हालत च में और नेईं रैंह्ग। में हुन अपनी बचारगी गी त्यागी देंग। जेह्ड़ा कोई यीशु ने गलाया, में ही पुनरुत्थान ते जीवन हां। जेह्ड़ा बी मेरे उप्पर विश्वास करगा, मरगा नेईं, अनंत जीवन पांगा। जेह्ड़ा बी ईश्वर दे वचन उप्पर चलगा, ओह् कदें बी निराश नेईं होंग ते ना ही मरगा। कदें ते बाहर चली के दिक्खो, जीवन च जो बोओगे, ओही तुस कट्टोगे, पसंद आए जां नेईं। अस जो बोंगे, ओही कटगे। में निं गलांदी कि तुं'दी परेशानियां च तुं'दी गलती ऐ, मेरा मतलब एह् नेईं ऐ। पर तुस उस वेले उप्पर पुजगे ते में बी पुजगी, जिसलै ईश्वर गी जानने लग्गे, ते जेह्ड़ा स्हेई ऐ उसी करना सिखगे। में गलांदी आं कि तुस अरसे तक स्हेई करदे रेह्, तुं'दे गी स्हेई नतीजा जरूर लभगा। जे तुस इक अरसे तक स्हेई करदे रेह् ते तुं'दे गी नतीजा स्हेई लभगा, एकदम स्हेई। एह्दा मतलब एह् निं ऐ कि परीक्षा निं होंग, एह्दा मतलब एह् निं कि परेशानियां निं होंग, लेकिन तुं'दे गी चोट पहुंचाना नेईं छड़गे। एह्दा मतलब एह् नेईं कि लोकां गी माफ करना निं होंग, एह् बी नेईं कि तुं'दे कन्नै अन्याय ते नागवार वक्त नेईं गुजरगा। दुनिया दुष्ट लोकां ने भरी दी ऐ। पर में इत्थै तुं'दे गी एह् गलांगी कि जिन्नी बारी तुं'दे गी चोट लग्गे, तुं'दे अंदर दा ईश्वर तुं'दे चंगा करगा। इस बारी जिसलै तुस ढकेले जाओ, अंदर दा ईश्वर तुं'दे गी चुक्की लैंगा। हर बारी तुस निराश हो, ओही ईश्वर तुं'दे गी उत्साहित करगा। में गलांदी आं कि जे तुस अंदर तो उठदे ओ, तुं'दे चों किन्ने लोकी समझे करदे हन कि अंदर तो उठोगे? जे तुस अंदर तो उठी जांग, तुं'दे गी कोई बाहर तो थल्ले निं रक्खी पांगा। जे लगातार आज्ञाधारिता बौंह्गे, अस बदली जांग। असां दे जीवन च चंगा बदलाव होंग। जे आज्ञाधारिता नेईं बौंह्दे, तां अस हर तरह दे दुखां दा सामना करना होंग। खैर, जिम्मेदारी केह् ऐ? इसदा शब्दार्थ केह् ऐ? क्षमता दी प्रतिक्रिया जेह्ड़े तुं'दे च ऐ, एह् क्षमता प्रतिक्रिया ऐ। इसदा मतलब तुं'दे गी बुलाया गया है हिसाब देने, जवाब देने, गलती होने उप्पर उत्तरदायी होने, अपने बर्ताव दा जवाब देना। ते अस केह् करदे आं? ब्हाना बनांदे आं, "खैर, तुस इन्ने चिड़चिड़े कि'यां ओ? खैर, कम्मै दा दिन खराब बीतेआ। खैर, तुं'दी दूएं दे कन्नै कि'यां निं पटदी ऐ? खैर, चंगा निं लगदा।" एह् कोई जवाबदेही निं होई, एह् बस ब्हाना बनाना होआ, टालना होआ। ते में एहो जेहा सालां तक कीता। अपनी जिम्मेदारी पूरी करना, कम्म पूरा करना ते स्हेई ते गलत च चुनाव करना, उत्तरदायी होना, पर उत्तरदायी होने दे बजाए अस दोश दिंदे आं, ब्हाना बनांदे आं, अपने उप्पर तरस खांदे आं, जिद्दी होई जंदे आं, कड़वाहट, पश्चाताप कन्नै भरी जंदे आं, माफ निं करदे, हर तरह दे गलत बर्ताव ते भैड़ियां गल्लां करदे हन, कन्नै इस कन्नै अपनी परेशानियां दा दोश दूजेआं गी दिंदे हन। ओह् 38 सालां तो उत्थै कि'यां पेदा हा? क्या कोई उसी कुंड च पाने आह्ला निं आया? उस च उसदी केह् गलती? बस कोई आया ही निं ते उसदी मदद निं कीती, पर ओह् हिल्लेआ कैं निं? कि'यां कि ओह् एह् सोचने लग्गे दा हा कि लोकी उस तो अग्गें बधे करदे हन ते उसी एह् तरस आवा दा हा कि उसदी जिंदगी ओहो जेही नेईं ऐ जेहो जेही ओह् चांह्दा हा। एह् कमरा लोकां कन्नै भरे दा ऐ, शायद जिन्हां दी जिंदगी ओहो जेही नेईं ऐ जेहो जेही ओह् चांह्दे हन। केह् तुं'दी जिंदगी खत्म होई गेई? एह् मतलब नेईं ऐ कि चंगा जीवन नेईं बताई सकदे जि'यां तुसां ने सोचेआ होए, भले ही ओहो जेहा ना होए, पर मेरे कोल समाचार ऐ कि ईश्वर उसी संवारी सकदे हन। भले ही तुसां उसी उलझाई गै रक्खेआ ऐ, ईश्वर इन्ने म्हान हन कि ओह् दूई योजना गी पैह्ले तो बी बेहतर बनाई सकदे हन। एह् ही मिगी पसंद ऐ, मिगी एह् सचमुच बहुत पसंद ऐ, सचमुच, सचमुच। खैर, हुन याद रहे कि में चाहंगी कि कुसै गी बी चुनौती दे जवाब च तुस हिल्लो, जेह्ड़ा तुस करी सकदे ओ जां नेईं, ओह् ईश्वर गी नेईं रोकदा। ओह् तुं'दी जिंदगी च बड़े बदलाव आनी सकदा ऐ। ओह् चांह्दे हन कि तुस समझो कि उं'दे संग सब किश मुमकिन ऐ। मिगी पौलुस दी ओकड़ी गल्ल चंगी लगदी ऐ। उसने गलाया ऐ, "सारे लोकां दे कन्नै में सब किश बनना सिक्खेआ, उन्हां गी जित्तने दे लेई जो किश बी बनना पए, यीशु दी खातिर।" ते मिगी यकीन ऐ कि असें गी ढलना सिक्खने दे लेई परिपक्व होना चाहिदा ऐ ते हर किस्म दे लोकां दे व्यक्तित्व दे रंग च रंगने आस्तै त्यार होना चाहिदा ऐ। ते एह् सिक्खेआ, समझी लो, शायद एह् तुं'दे लेई सच्ची आशीष होंगी, जिस कन्नै तुस जीवन दे हर दिन दा होर मता नंद लेई सको। तुं'दा बाकी दा जीवन बधिया होए ते तुं'दा दिन बधिया बीते। तुं'दा धन्नवाद। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जॉयस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सौगी अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करिके अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करो। प्रार्थना ते निवेदन वास्तै, जॉयस दी सभाओं दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।